मंदिर देखिथे मंदिर शिवंकर मंदिर त्रिशूल चिन्ह अच्छी आमर ये चक्र चिन्ह ये कपिला मुनि से दिन कपिला मुनि पूजा चली। नमस्ते भले था समस्ते जय जगन्नाथ। एवं आम आसी पहुँचे बाली कपिलेश्वर पाखे ये बहुत सुंदर मंदिर टे बहुत सारा पूजा अर्चना चली तो मंदिर भर जा ठाकुर दर्शन करवा देखा कौन सब अच्छी ठाकुर विषय कौन सब जाना तो चलते मो सागर आज ब्लॉग टी स्टार्ट करवा बाली कपिलेश्वर मंदिर। नमस्कार जय जगन्नाथ यूट्यूब फैमिली। तो आपण मैंने अल्प जापर आज आम कुआड़े अच्छे बुलापाई हाँ आज्ञा आज बुलाप गोटे बहुत सुंदर फेमस जगह को बाली कपिलेश्वर मंदिर। मो सांग कहवा अनुसार मंदिर बहुत महिमा अच्छी आठ ठाकुरंकर अच्छी हुकुम मानि चले भंगा हाड़ भी जोड़ी जाए तो यहाँ बहुत शुणुचे मंदिर विषय आम बाबा बाली कपिलेश्वर मंदिर आमर पुरी और कोणार्क रोड मध्य ही पड़ो तो मेन रोड मात्र 2 किलोमीटर भितर ही पड़ो बाबा बाली कपिलेश्वर मंदिर आ मंदिर बहुत महिमा अच्छी आम बहुत शुणुलु तो आमर मत इच्छा है आ उत्साह है तो आम आसी पहुँचे मंदिर प्रांगण में आपातक मंदिर भर प्रवेश करुँ एवं तो अष्टप्रहरी चलुची तो चलतु मंदिर पूरा बुलवा और ठाकुर को दर्शन करवा मंदिर विषय पूरा डिटेल्स वीडियो अच्छी तो आप वीडियो को स्किप करें पूरा लास्ट जाए देखिए आ वीडियो भल लगे गोटे लाइक करेंगे अति भल शेयर करेंगे और चैनल नुआ थे चैनल सब्सक्राइब करदे। तो चलतु आज ब्लॉग टी स्टार्ट करवा बाबा बाली कपिलेश्वर। भंगा हाड़ को जोड़ी देवे ठाकुर बुझलटी हाँ बाली कपिलेश्वर।
ଠାକୁର ନଥିଲେ ଗୋଟେ ଅବନ୍ତୀ ନଗର ବୋଲି ଅଛି ସେ ଅବନ୍ତୀ ନଗରରେ ମଧ୍ୟ ରହିଲେ କିଛି ଦିନ ରହିବା ପରେ ଗ୍ରାମବାସୀଙ୍କୁ କହିଲେ ଏବେ ଆପଣମାନେ ତ ସମସ୍ତେ ଗ୍ରାମବାସୀମାନେ ସମସ୍ତେ ଯେଝା ଘରେ ଯିଏ ସବୁ ରହିବେ ମୁଁ ଏଠି ଖାଇବି କ'ଣ ବଞ୍ଚିବି କ'ଣ କେମିତି ମୋତେ ଗୋଟେ ଯୋଡ଼େ ଗାଈ ଖଣ୍ଡେ ଗାଈ ମୋତେ ଦିଅନ୍ତୁ ଗୋଟିଏ ବେହେରା ଦେଇ ଦିଅନ୍ତୁ ସେ ବେହେରା ସବୁ ଗାଈ ଜଗିବ ସେଇ ଯାହା ସେ ଗାଈରୁ କ୍ଷୀର ଇନକମ୍ ହେବ ତାକୁ ବାହାରେ ବିକ୍ରି କରି ମୁଁ ସେ ପଇସାରେ ମୁଁ ପୋଷି ହେବି କାଳକ୍ରମେ କିଛି ଦିନ ଯାହା ପରେ ପରେ ବେହେରା ଗଲା ଗାଈଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ବେହେରା ଗଲା ଜଗିବା ପାଇଁ ଯାଇକିରି ଗାଈ ସହିତ ବୁଲି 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 ଆସି ଏଇଠି ଗୋଟେ ବନ୍ତ ଥିଲା ହୁଙ୍କା ଥିଲା ଏ ହୁଙ୍କା ଭିତରେ ଗାଈ ପଶିକିରି ଗୋଟେ ସର୍ପ କ୍ଷୀର ଖାଉଛି ଗାଈ ଚରି ବୁଲିକିରି ଗଲେ ବେହେରା ମଧ୍ୟ ଦେଖିନି ଯାଇକିରି ପହଞ୍ଚିଲେ ଯେଉଁ ଅବନ୍ତୀ ନଗର ବୋଲି ମୁଁ କହୁଛି ସେଠି ପହଞ୍ଚିଲା ଗାଈ ଗୋଟି କାହାଠି ଆଉ କ୍ଷୀର ନାହିଁ ସେ ସାଧୁ କହିଲେ ବାବାଜୀ କହିଲେ ବେହେରା ପୁଅ କହିଲେ ମୁଁ ଯେଉଁ 5 ଟଙ୍କା ଦେଉଛି ଆପଣଙ୍କୁ ଟଙ୍କାଟେ ଦେଉଛି ତୁମ ପରିବାର କ୍ଷେତ୍ରରେ ମେଣ୍ଟାଲ ତ କରୁଛ ତୁମେ ଆଜି ଏ ଗାଈ କ୍ଷୀର ସବୁ କୁଆଡ଼େ ବିକ୍ରି କରି ଦୁଇକିରି ବିକ୍ରି କରିଦେଇଛ ମୁଁ ଖାଇବି କ'ଣ ସେ ସବୁ ଭାଇ ମନା କଲା ବେହେରା ଦେଖନ୍ତୁ ମହାରାଜ ମୁଁ ଏ ଯେଉଁ କାମ କରୁଛି ସେଇଟା ବିଧେୟ ନୁହଁ ମୁଁ ଆପଣଙ୍କର ନିମକ ଖାଉଛି କେବେ ହେଲେ କ୍ଷୀର ଦୁଇଁକିରି ବେହେରାକୁ ବିକ୍ରି କରିଦେବି ଏଇଟା ବିଧେୟ ନୁହେଁ ଆପଣ ମଧ୍ୟ ମୋ ସାଥିରେ କୌଣସି ଲୋକଙ୍କୁ ପଠାଅ ଗାଈ ସବୁଦିନ ଚରିବାକୁ ଯିବେ ମୁଁ ତାଙ୍କ ପଛେ ପଛେ ଯିବି ସାଇଟ୍ ମୋର ଲୋକ ସବୁ ରହିବେ ଯେମିତି ମୋତେ ସିଏ ଦେଖିପାରିବେନି କି ମୁଁ ତାଙ୍କୁ ଦେଖିପାରିବି ନାହିଁ ସେଇ ଦୃଷ୍ଟିରୁ ସେ ଗାଈ ଯେତେବେଳେ ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ ପଶିକିରି ସର୍ପ କ୍ଷୀର ଖାଉଛି ବେହେରା ଦେଖିଲା ବେହେରା ଦେଖିକିରି ଯେଉଁ ଲୋକମାନେ ଚଉଠିକି ଆସିଲା ଯେଉଁ ଲୋକମାନଙ୍କର ଗାଈ ଠାରେ ଲୁଚିକିରି ତାଙ୍କୁ ସମସ୍ତେ ଡାକିକିରି ଆଇଲା ତମେ ଆସନ୍ତୁ ବାବୁମାନେ ଦେଖିବେ ଗାଈ କେଉଁଠି କ୍ଷୀର ଖାଉଛି ବେହେରା ସହିତ ତ ତାକୁ ଗୋଟେ ଦଣ୍ଡ ଦେୟା ହେଇଥିଲା ଚୋରିମାନେ ସମାପ୍ତ ହେଇଯାଇଛି ବେହେରା ସହିତ ସମସ୍ତେ ଲୋକ ଅଛନ୍ତି ସର୍ପକୁ ସମସ୍ତେ ଦେଖିଲେ ଦେଖିଥିଲେ ବେହେରା କ'ଣ କଲା ସେଇ ଯେଉଁ ବାଡ଼ି ଧରିଥିଲା ବାଡ଼ିରେ ଗୋଟେ ଡୋବ ବସେଇଲା ଡୋବ ବସେଇଲା ଯେତେବେଳେ ୟା ଭିତରୁ ଏ ତ ବାଲି ବନ୍ତ ତା ଭିତରୁ ଗୋଟେ ସୁ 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 ଆବାଜ ହେଲା ସେ ବେହେରା କହିଲା ଆଲୋ ବାପ ଖାଇଗଲା ମୋତେ ଯେତେକ ସବୁ ଲୋକ ଆସିଥିଲେ ମଧ୍ୟ ସେ ମଧ୍ୟ ଗଲା ଖାଇଗଲା ମୋତେ ସାପ ଗୋଡ଼ିଲା ସମସ୍ତେ ଗୋଡ଼ିଆ ଗୋଡ଼ି ହେଇକି ବାବାଜୀ ପାଖକୁ ପଳେଇଲେ ବାବାଜୀ ପାଖକୁ ଗଲାଠୁ ଆଉ ବାବାଜୀ ନାହାନ୍ତି କି ଲେଖି ଦେଇ ଯାଇଛନ୍ତି ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ହେଉଛି କପିଳ ମୁନି ଯେଉଁଠି ସାପ କ୍ଷୀର ଖାଉଥିଲା ସେଇ ବନ୍ତ ଚାରିପଟ ଲଟା ହାଣିକିରି ସେଇଠି ମୁଁ ଆବିର୍ଭାବ ଅଛି ସେଇଠି ମୁଁ ବାହାରିବି ଖୋଳିଲା ଆସିବୁ ଲିଙ୍ଗ ଶକ୍ତି ସବୁ ଅଛି ସେବେଠୁ କପିଳେଶ୍ୱର ବାବା ବୋଲି ପୂଜା ଚାଲିଲା ତାପରେ କିଛି ଦିନ ଯିବା ପରେ ପରେ ଠାକୁର ସପନେଇଲେ ଯେତକ ସବୁ ଲୋକମାନଙ୍କର ଗୋଡ଼ ହାତ ପେଟ ଯେଉଁ ତାର ଭାଙ୍ଗିଗଲା ସେ 21 ଦିନ ଭିତରେ ଠାକୁରଙ୍କ ଆଜ୍ଞାରେ ଜୟନ୍ତୀ ହେଇଯିବ ପିଆଜ ରସୁଣ ଆଇଁଷ ବନ୍ଦ କରିବେ ଉଷୁନା ଖାଇବେ 21 ଦିନ ଭିତରେ ହାତ ଗୋଡ଼ ଆଣ୍ଠୁ ଯାହାର ଯାହା ହେଇଥିବ ଭଙ୍ଗା ଟୋଟା ସବୁ ଜୟନ୍ତୀ ହେଇଯିବ ସେଦିନଠୁ କପିଳ ମୁନି ପୂଜା ଚାଲିଲା ବାଲି କପିଳ ଚାରିପଟ ବାଲିବର୍ତ୍ତ ଏ ବାଲିବର୍ତ୍ତ ଏଇ ଯେଉଁ ଅଛନ୍ତି ଠାକୁର ଏଠି ନୁହେଁ ୟା ଉପରେ ମନ୍ଦିର ଉପରେ ବାଲି ଏ ମନ୍ଦିର ଉପରେ ଲଟା ଭଡ଼ା ହଣି ହେଲା ସେ ଯେ କହିଛନ୍ତି ନା ବାବା କହିଛନ୍ତି ଖୋଳିଲେ ମୁଁ ତା ତଳେ ଅଛି ତେଣୁ ବାଲି ଖୋଳିଲେ ଲୋକ ସବୁ ଖୋଳି ଦେଖିଲା ଶକ୍ତି ଲିଙ୍ଗ ଅଛି ତା ଭିତରେ ସେ କପିଳ ମୁନି କପିଳେଶ୍ୱର ପୂଜା ଚାଲିଲା ବାଲି କପିଳେଶ୍ୱର ସେବେଠୁ ପୂଜା ଚାଲିଲା ଠାକୁର ଏଠି ଆଜ୍ଞା ପ୍ରତ୍ୟେକ ମନ୍ଦିରରେ ଦେଖିଥିବେ ମନ୍ଦିରରେ ଶିବଙ୍କର ମନ୍ଦିରରେ ତ୍ରିଶୂଳ ଚିହ୍ନ ଅଛି
आमर ये चक्र चिन्ह ये कपिल मुनि से दिन कपिल मुनि पूजा चलला बुझे कि आम हरिहर भेट हुए हरिहर जहाँ भर अच्छा जागर हुए प्रति वर्ष जागर हरिहर भेट जागर हुए तापर ठाकुर शीतल शक्ति विभाग हुए तापर बस्ती मेलन गोटे हुए ये पाख सब गाँ अच्छी आज तो जागर तो बहुत बड़ लक्षण हजार हजार लोक अच्छी लोकनाथ पाखे लोक हो चतुर्पाद लोक सब बसी थे राति चतुर्पाद से रोड सब धरिकी 18 एकर 20 एकर लोक बसी थे जागर जड़ुते चारिपटे आगर तो कपिलेश्वर कपिल काली कपिलेश्वर चलना पूजा धन्यवाद गणेश मंजू देवेश सुप्रिया दिव्यांश सब नागगोत्र बसंत मानसी पूजक भाई बहुत सारा धन्यवाद तांकर बहुमूल्य समय बाहर करी आमको समय देले आ मंदिर विषय बहुत कथा जनइले जोटा कि लोक मैंने जान नी मे भी तो ये आम मंदिर पूजा अर्चना सरला तो आम बाहर पड़ू मंदिर चारिपटा बेढ़ा टे बुली आसवा जमीक आप देखिपे मंदिर चारिपटे बहुत गुड़िया देवी देवता मंदिर अच्छी और छोट छोट मूर्ति लगी आप पूजक भाईना कहले सब जगह त्रिशूल थाए ये चक्र अच्छी मंदिर उपरे तो एपटे आप देखिपे बहुत सारा नागसभ पित्तल नागसभ ये अच्छा लोक मैंने जो दान करते जो मैंने पुण्य जाए तो ये सब रखाई तो एपटे मंदिर बहुत सुंदर देखा आप सामने देखते केते सुंदर मंदिर टे छोट मंदिर अच्छी बड़ मंदिर ना किंतु ये मंदिर बहुत मान्यता अच्छी जमीक से कहले कि हाड़ गोड़ भी भारी हुकुम रे भल हो जाए तो आम टी मंदिर बुलिले तो बाहर मत अष्टपहरी होची चलन जीवा सेठी अष्टपहरी बुलवा आ देखा तापर वीडियो टी वाइंड अप करवा तो आशा करछि आपन आम ये ब्लॉग टी भल लागुथिबो तो से भाया भल पाए दिंतु चैनल टी सब्सक्राइब करूँ वीडियो को लाइक करूँ अब मचरे
मारला बेटा बाहर देबो पुअर को टेका मार देबो और केला कि रुकल बुल दागे दुगोल टिके बुली बुली आले केते बुली होते बुली आले बेटा बुला बुली कला डेट में हम तो चोटी होछि बहुत भीड़ होछि तो आशा करछे आपन हम ब्लॉग टी भल लागिवो तो बहुत सारा भल पाए देबे चैनल टी सब्सक्राइब करने वीडियो को लाइक करेंगे और बहुत मात्रा शेयर करेंगे जो अधिक भल लगे आ गोटे लाइक मत करेंगे तो रही पुणी देखा गोटे नुआ ब्लग्स गोटे नुआ प्लेस से पर्द खुशी था हसु था देखु था क्रिएटिव ब्लग्स जय जगन्नाथ ओम नमः शिवाय।